जगेर गोर भेंसे राम राम, जय सेवालाल। तम देखे टोरी गोर बंजारा, म एसपी नायक सोमला दादा। तो भिया, तमन सीन मारवाड़ीती रास मनक्या जो फोन कररे छ, पूछरे छ। तो म भी तमन केई हप्ता केमेलो छु, तो एत काई छ कन कतो आपण हरेक टांडे पेड़े मा, तो तांडे मा भी तमन मालम छ, काई करनो, काई कजकोण माती ज्यादा तमन मालम छ लपणन। अब कुणसी काम करा तो एकीती दी हप्ता दो पूछेरो तो आपण ई छने जो शीतला भवानी, आपणेन तो अब शीतला तो आरी छे, तांडे टांडे मा शीतला तो कतो जत करूज करा छा नी बा। सो कन्नाती करनो भिया शीतला, और कुणसो दाड़ो काई कन के दाड़े रास मनक्या पूछरे छ केले, तो तमन भी मा घाल मेलो छु देख, रास जाग, हनु घड़ा ताने। तो शीतला काई को आपणेन, अब सवार आरी जकोण 14 तारीख तो मालम छ नी तमने। अब जो 14 तारीख ती, ई जुलाई मा, अब जे छ जकोण अब जुलाई छ नी बापू, अब ये जून तो वे जा रे छ, अब जुलाई आरी जकोण। तो 14 तारीख आज का ढया ढया सी कतरीक छ, आज आपणेन तारीख कतरीक छ, इसन 9, सवार इसन 9, ती ये जाचे, दी दाड़ो तो काम ये जाचे। तो 14 तारीख 2026 माई, सवार आरो जकोण मीना, 14 तारीख आपणेन काई को, मंगळवार कतो, धरगड़ियार मंगळवार छोड़ देताणी, पण अजगो मंगळवार आ जकोण, सेकंड मंगळवार। तो आपण मंगळवार रे, आपण कतो जत अब ये, हा, जनाती करेर चाल करनो केले। तो शीतला भवानी याडी तमेन तो मालम छ, कन्ना वजना मा केवज करूचु। आज असल आपण शीतला करेरन अन अब छ जकोण हिस्सो। तमेन सेन, अब कतो जत से काई करेच कन कतो, बोडराई कन बेसाड़ देताणी, बोडराई कन काई को से बोनाल पाड़रे छन, मई वत वत जारचु, तो उंदुन वत जान कळान कियारचु। मई राजाग वत वत बला जत जारो, पण न जातो उंदुन कळे नी काई बापड़ा सेवने। तो बोडराई कुण करो, क्वारी क्वार करू करो, उंदुर बंचे सारू वो घाल मेले। बोडराई, काई छे, कुण कुण को काई काई को अब, एक मनक्या बंचे सारू 100 लबारी कच नी बापू उंदुने। अबे बामण बंचे सारू 100 लबारी कचो, ई हानु, वो हानु, यन हानु करनो, वो हानु करनो केताणेन, ओ से लाखों रुपया ऊपर फायन देताणी, छेन जवण फजित करम, बाकी करना अन बगाना को, वो कोनी आपणेने। तो म काई केरो छु तम, एक एक घरेन चार चार बकरा काटताणी, वो बोडराई कनन, तम वो काई काई को छेन छेन जवण करू करो छो। तम मत कोनी केरो बा, वो आपणो कोनी जर घाली, तम काई करनो, वो बोडराई जो छे, आपण कन्ना ही आपण सीमार संधु कतो, सीमार संधु कतो कते अब ई गामेती एक गामेन आमा जना आपण काई छे, सीमार संधु दाटन तो आजो कतो पोली मेराकन क्वारी क्वारे वात्या कचे। अब क्वारी क्वारे वात्या पोली मेराकन कचे। आजो आपणे मार काई छे सीमार संधु कतो, तो वो अब आपण दाड़े में welcome to gram panchayat कन घाले छे केरी मा निकाल आते ती परदी स्टार्ट कन घाले देख जु हनो, ओते ती आपणो हिस्सो, जु हनुज भी कुणसी कड़ी पीड़ी काई रेदे आचो बल्ला आपणेन केरी डाकी, जोगी, पापी, कुणी एकाज पापी रे, तो असो बागड़दा काम करे वाळ रेदा, कुणी काई रेतो पणेन, ओ या उंदुने, असे उन्हेने शीतला भवानी जो याडी हमार घरे बारे मा हरो भरो रकाड़ताणी जो कु रकाड़च को, आपण ओत काई करा चागन कतो, अब कुणसी कट्टा मैसामा कन रचे, किर निकाणा जे काई को, पोलीमेरा मैसामा का, हनु दुर्गा मा को, पोशा मा को, काई काई को। अब ये कतरी मैसामा रेदे भवानी ये वो काई रचे, अब आपण साती भवानी कन काचा, आपण साती भवानी स्वरूप, साती भवानी एकज रूप, आपणेन भवानी याडी कन केव कराचा, जो मेरामा याडी किया, तुळजा भवानी किया, कंकाळे किया, मातराल किया, हिंगळा किया, धोळांगर किया, ये कुणसी याडी किया तोई, आपणेन एकज याडीन तो छा, याडी याडी एकज नी। तो म काई केरो छु, बोनाल करेवाळो क्वारी क्वार दुसरे करे, तमी करो। अबे बोनाल काई छे, सिगेरो पाणी, जो लापसी, वो लापसी ने तम कु रांदला छो, क्वारी क्वार हनु पाड़ कतो, धर्मे सारू, अब तमेन अत्रा वो लतकड़ा फाड़ेन काई काई को हमें बोनाल करनो, हमें काई काई करनो, तम करू करो छो, तम करो मत कोनी केरो, पण तम करेर काई को आपणे मा दसे करो, दुसर चाल मत सिखाओ। आपणे मा भी करा तो काई तो कन कजना तमारा अब म के देती काई तम काई दबड़को वर परवाळा कोनी छे, पण केणो पड़े छे। तम अतरा दाड़ क्वारी क्वारेन देखन सीख मेलो छे। आपण बाप दादा, आपणे प्याना छे जकोण से लगे ती पूछे लोग आपणे बाप दादा पे वडबुड़े आला काई किदे छे का आपणे का सिखावड़, यासो काम फजीत आवड़ तो कन काई किदे कोनी काई। प्याना, आपणे कंदूर कन केते ते देख, मियार, मुसलमानेर काई को ते, दरगाह कन जाताणी कुकड़ी काटलारो, उंदुर नाम पाड़ेरो, वो जताणी काई को साळेर रासी चुटू काई को, राख रेटताणी ओड़ी काटेरो, वो कामेन भी आपणो आळे काई किदे छे, अरे इंदु मार रतो सवार आपणो फजीत वे जाय कन, आपणो आळे भी बार रांद खायर किदे देख। आपणाल भी उंदुर ने आज बार रांद खायेन तो बार रांद खायेन जारो। सत्य रांदेरो, पण खाले ताणी खाले पिलेन से धो धोन ओडी रेडदेन डिग्री आये। कसने काई घर लायर छेनी का। हानुज भी क्वारी क्वारे धर्म कतो ग्वार क्वारे धरती पर दीस, दूसर कोई छेई। तो क्वारे लान आपणे मा लपटला कतो चोपड़ा ना काज ना काई वे जावाळो छे। आज वा ग्वार कतन क्वार कत काई मालम छे, ग्वार कतो से नाळीज गाई। आपण कररे जकोण काम नाळी, आपण खारे जकोण खोराकी नाळी, आपण कपड़ा नाळी, आपण वाते, आपण बोली, आपण कररे जकोण से, आपण हिस्सोज नाळी। जना काई करनो, आपणावाळ भी धर्मेन लाय कोनी, हानु पर रेणा ताणीन बार रांद खायन कु धोन रेडी आचा को हांडी, हानु भी दूसरे धर्मेन माई लाय कोनी हो। तो आपण काई केरोच म कतो से क दे धर्म, पण आपण जो छ जकोण मानो पानो तो आपण तो कलठन रकाड लेणो नी। जो ए बोडराई जा तम काई आपण तो शीतला भवानी करज रेचा, जो शीतला भवानी आपण करज ना कतराक पवित्र ती कराचा, सही कोनी के? शीतला भवानी कतरा पवित्र ती कराचा आपण घरे घरेर माई मजारो, नवतारार दाणार घुगरी रांदले ताणीन घरेने सारी टांडीर आदिवासी एक बकरा, मज्जर से भळताणीन अन वाजा गाजाती लापसी रांदला जकोण घरती भंजला जकोण सिगेरो पाणी लान, ओरो भाई साथी भवानीरो ओरो भाई ओर मुणा छ जकोण लुंगड़िया पर पाणी रेडी देताणी ओन धोकन, आ जो कुकड़ी, कोई बकरा, कोई जोड़िया ती काटा जकोण, एसे काट कुटान वो लोई पकड़ताणी, वो लोई मा ये घुगरी, ये लामा जकोण घरती कांदा, हरे मरचा, एसे लानो घाल देन, भेळ देताणीन, अन काटा जकोण ओसे लोईन माई फिंचन, अन गाय को वो घुगरीन उंदुन सेन गाय को बळदे पर मारा, इसरी इसरे। काई कराचा, गोरली काटना जर पछ गोरली रे एक आंतर आते ती ओताणो कतो ये शीतला भवानी याडी ती, मुणा छ जकोण लुकड़ी आताणो, आते ती ओताणो आंतर भांद देताणीन, आंडे ते आताणो लिंबे डोळे मेल देताणीन, अन वो छ जकोण गावड़ी, आपण छ जकोण गावड़ी, गोदा से एवड़ी छेळी गोरली दटा, एवड़ी तेवड़ी दाटोड़ काढाच, हानु एवड़ी तेवड़ी दटा ताणीन, अन वो छजे ती मारा इसरी इसरेन। काटताणी भी कुकड़ी रे दे, नानके आपण घरे कुकड़ी को पारा कुणसी को कुकड़ी झल्लेन, उंदुन मारा कतो डाटुड़, एवड़ी तेवड़ी कतो आजे ती, अब दाणा दुणी नाकेर जो ई करेचा बा, चिना पुसाला, पेदा पुसाला, एगी मुर्गा सिला, एसे, ए जारी छेन, हम तम आरे चा सिमाटार दाणा नाकेने, बळद भी हरो भरो रणो कतो, आपण धोकाज नाई काचा हा, या राम, बच्चा मारा, शीतला भवानी याडी, कड़ी पीढ़ी, नाम पीढ़ी, 12 पीढ़ी साई वेळा याडी, तू हमार सारी टांडे साई वेजो, जो हमार टांडे ती बार हमार कावली रेताणी, जो हमार सिमार संदूक दाटन आरे जो आदमी उने ने, हमेन हरेकिन आचो रकाड़ याडी, तो हमार गावड़ी गोदान, बाल बच्चान सारी हरो भरो, हरो भरो कन कतो कन्नाई आचो रणो कन केताणी। जो आजे दाटुड़ काणा कजना बळदेर नंजर काढाचा आपणे कन्नाई खाते जना पेट को काई को आपरी आवा कन कजना नूणे ती को, बाणी ती को, काई को हरे मरचा ती को, सूक मरचा ती को, ईंडा ती को, हनु काढाचा हनु एक 7 हफ्ता आपण हान। जो वारन को जो आपण बळदेन डटाडाचा एवढी तेवढी। सही कोनी का? लंगा माचा वो आंतरे परेन लंगान एवढी तेवढी मारताणी काई काई को करावत है। कसना आपण गोरमाटी प्यारा ते करते आरे जकोण छ। कतो आपणो, त्योहारो आपणो। तो ईज काई को तमे बोडराई कने, ओते ती पालडा आवे जकोण हनुज बोनाल, हनुज आव तमने मत केरो, हनु गमते ती आओ नी। आता दसे लापसी रांद लावा निकाल, ओते तम घरे ती लावा जकोण काई को घुगरी को, आचो बल्ला, घाला आता तमे दिये ती, एक दिये ती 100 दिये सलगा कन कुका चाको, हनु एक ती एक टांडुआल से बळन मजार। तमी घालो बंजारा बोनम कन केताणी। हनु घालले ताणी आता हो, कत्ता बंड, येता शीतला याडी कने। आता ताणी वन समर्पण करो याडी कन रेड देताणी, एकर वाजा गाजा ती गीत बोलते आओ तम। आते कमज, वरे न कमला पेटा परे न गोची, ग्वार मंडे चवो गामे ती छेटी। हैं, लगे ती पुंजलो ये शीतला भवानी, आरे चा तारो घुगरी रांधन तार ताणी। तो वो ताणो काचा आपण। याडी बाईयो बोलेच नी, वरे न कमला पेटा परे न गोची, ग्वार मंडे च गामे ती छेटी। ये एक एक याडियो बोलती, डावी टांगेर डबड़ा मारते, आते कतराई को वाजा गाजा ती, आपण हनु आऊ करच। जो म काई करच, हनु जान शीतला भवानी कन करो तम। ओज काई को लान, हनु कालडान। क्वारी क्वारी माज भेळ देर कोनी, क्वारी क्वारी छजेन भी येमा करो तो जसे आंगारी जकोण पीढ़ी, कतो आपणे छिचा पर नाती पोत छ जकोण भी सीखा काई, अरे, ओ क्वारी क्वारी करे छ, आपणी माई करले तो हनु ठीक छ काई रकन केताणी। अब कुणसो गजाव तो काई छ बाप मातो फोड़े आळेन, ऊ करेर काई को येमाज करो कन म केरो जकोण। तम काई को धान धान सन हनु करा तो आपणे मा चेंज जकोण चाल कसन पाड़ो छो कन म केरो जकोण। अब केनी काई कजना, अब ये गिचला, ऊ करना को चला, ये कोनी म केरो जकोण। तम करेर काई को ऊज बोनाले, ऊज काई को करो, आत करो नी तमारी याडी कने। ओती मोटो काई छे? म केरो जकोण हनु। एक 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 वो करे जकोण कामेन तम वो बंचे सारू कररे छे, तम काई को तमार आचार, तम छो जकोण पानो पानो, तमार इतिहास बंचाड़े सारू तम करो केरो छु। वो बंचे सारू, वो उंदुन बंचे सारू वो एक बिजनेस घाली दिने। पण तम काई करो को तो आपणो वाळी बंचा, को तो आपणो वाळी कळाय सारू, आंग आरी जकोण पीढ़ी सीख दे सारू, आंग छ जो मनक्यान तम से करताणेन, एन हानु करो तो ए शीतला भवानीर आचो रच। भूल जाओ मत आपणेन शीतला भवानीर जो आरो जकोण त्योहारो को तो पंडगा, आरो जकोण सवार आपणेन जुलाई मा 14 तारीखेर, को तो 14 तारीखेर चाले वाळो छे। कन्ना आंगेरो मंगळवार छोड़ देन, फर्स्ट मंगळवार छोड़ देन, सेकंड मंगळवार को तो लारे मंगळवार, एक मंगळवार छोड़ देन, लारे मंगळवार ती आपणेन ई करनो। अब एर बारे मा तमेन असल शीतला कसन कराय, एर हिस्ट्री काई को तो, एर इतिहास काई को तो, म पच्चेर एपिसोड या कूचु। जेताणो तम से करेर काई को ओन छोड़ देताणे आंगा आंगा एन कराकन तम एक ही हफ्ता मतरो छाणलो। टांडे मा कारभारे डावसाणे आपणे मा रचे। जो उंदुन पांची ती पांची मा ब्यासेरो, पांची मा विचार करेरो जना पंचायत राजा भोजेरो सभा कन के पांची ती आपण विचार करेरो गोरमाटी मा कतरा मोटो छ इतिहास है जो हनो पांच मनक्या ती जो काई छ घडन वो वातेन विचारन आंग ले जाओ कन तमेन सेन केतो। राम राम, जय सेवालाल, जय भीम, जय गोर।